भीमसेन उही अमरइया म पहुंचिस, वो तो आगी के ताव म नहाके रहय ददा। बिहनिया के बेरा उही सरोवर में पानी पीस, अउ अमरइया के छइहां में, हाँ, ओत दिस गा, झुम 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 नींद परत हे। अउ नींद परत त बिहनिया के बेरा तीन झन पनिहारिन मन उहचे आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन झन पनिहारिन मन पानी आत रहय। ये कइसे? ओ दारी नल फल थोरे रहिस जी, नदी नरवा के सब पानी झारे अउ लेगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो सब तमाशा हो गे हे, नल मिनरल वाटर पी तभो ले कोरोना आ जात हे। अब ओ दारी डबरा के पानी पिए त कहीं बीमारी नइ आय। त हमर जानतीच के बात हे भाई। हाँ, एक तो कुआं जाय, नहीं तो जिकर घर कुआं नइ रहय त नंदिया जाय। अउ झरिया म झारे, अउ झरिया वाला पानी ल हड़िया म बोहो के आय, उला खान पियन, न जर ल जानन, न बुखार ल, ठोस रिहिस आदमी। ये बड़ी अच्छी बात। आजकल मिनरल वाटर पियत हे ते अजरहा हो जात हे। कइसे? वो नदी के पानी म का रिहिस हे? कइसे? जड़ी बूटी धोवा के आत हे, कई प्रकार के आयुर्वेद के निवास हे, एकरे सेती ओला पियन ते शरीर तंदुरुस्त रहे। कइसे? अब वो बाटल में भर के मिनरल वाटर कही तेमे का पावर हे बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के सियान मन ठोस रिहिस। भीमसेन पानी पीस अउ उही कर अमरइया में आमा रुख में ओत दिस गा। हाँ, बड़े जान आदमी हे, आमा रुख में ओधिस, वो आमा रुख ओधियाई हो गे अइसे एक तीर में। वो टेड़गा हो गे, सुते नींद पर गे। तीन झन पनिहारिन मन पानी बर आत रहय उहचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इल्ली के दिया छोड़ के रेंगथे माता मन। हव, ये हड़िया ल बोहे के रही गघरी ला, अउ नी धरे, इल्ली के दिया छोड़ के रेंगही अइसे। अउ कहीं गड़बड़ होय ल धरही त अइसे कर कुरा के संभाल डारथे। अउ इकर में उपरहा स्प्रिंग। अउ छोकरा मन कहीं ल बोहे हे, अब एक कनी झुक गे त ओकर बबा नी बांचे, गिरही हो। अब ये मन संभाल डारथे भाई, अइसे कर कुरा के। नी धरे, इल्ली के दिया छोड़ के रेंगथे। त आघू म रहत तेकर नजर पड़ गे गा भीमसेन ऊपर। भीमसेन कथे, हाँ, सुते हे भीमसेन, तेला देखिस। अब एक झन पनिहारिन कहाथे, "ये दीदी, ये दीदी," कथे, "काय?" बतात रहय, गोठियात आत हे, "ये दीदी, ये दीदी," कथे, "काय?" "ओ बइठे हे ते मइनसे भइंसा हे या?" अइसे कहा। त बड़े जान आदमी, वो हे आमा रुख में, त मइनसे भइंसा हे, त पाछू में रहत हे, कथे, "नहीं रे बहिनी, वो कोनो देश के पहलवान होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परदेसी होही बिचारा आराम करत, अउ करन दे, चलो अपन काम करो। अब घटौंदा म उतर गे गा, तइनी, अब माता मन नहाथे त अब्बड़ जुआन ले, अउ सुख दुख ल गोठियाथे दाई मन, त रगड़थे अउ गोठियाथे, "का साग रांधे हे फलानीन?" कथे, "दाल ल रांधे हंव बहिनी, काला कब कंझट।" कइसे? दाल ल रांधे बने खातिस नहीं हे, त कइसे? हाँ। दाल ल रांधे बने खातिस नहीं, त कइसे? अरे कबड्डी खेलिस ते पटक दिस ते हमर आघू के दू ठन दांत ह टूट गे हे हमर घर वाला के। अउ सरपट ले दाल ल तीरथे ती दाल ले अउ निकल जाथे। वो ब्रेकरे नहीं हे, काला रुकही, हे नी? ओकरे सेती भदा भद दे दिस बहिनी, दाल ल रांधथस कहिके। अई त दार ह त बने गटागट लीलाथे कहा। एक झन कथे, "काला बताबे बहिनी, रखिया बरी मुनगा रांधे रे, बने खातिस नहीं हे?" त वो तो बने रे, आयरन के मात्रा रथे तेहा कहा। छेवरिया मन खाथे, खातिस, अरे काला बताबे बहिनी, एको ठन दांत नहीं हे हमर घर वाला। अउ वइसे मुनगा ल तीरथे त करवही गड़थे। हे नी? ओकरे सेती भका भक दे हे या। एक गोठियात रहत हे भीमसेन सुन डारिस। अब भीमसेन खलखला के हांस दिस। हाँ, दाई हो, साग ल बदल देव तहन झगरा नी हो। कइसे? मुनगा रांधे हे तेला, वो दू ठन दांत टूटे हे तेला दे दे। वो डाढ़ा डाले थथेल डारही बिचारा। अउ जेकर भोभला हे तेकर बर दाल ल रांध दे। गटम गटम लीलही, चाबे कोई मतलब नहीं। आई ये हांसथे दाई कोन गांव के? हाँ, कोन गांव रथस बबा कथे? हाँ, मैं हस्तिनापुरी रथों, इंद्रप्रस्थ। कइसे? अब इहां लड़की हे कहिके मैं सुने हों राजा घर त देखे ला आए हों बहिनी हो। कथे हावे भइया, हे नी? का नाम हे? कथे पवन कुमारी। अउ पढ़े लिखे वा, एमए लोमे करे हे, कथे दई हमन नी जानन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमए लोमे करे हे, अब्बड़ पढ़े हे, आदत आचरण अब्बड़ सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े ल बड़े सही, छोटे ल छोटे सही, अउ हर चीज ला मानने गुनने वाली हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे जा, सतखंडा महल हे, द्वारपाल मन खड़े हे, उही कर हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भीमसेन उही नगर में चले लग गे ददा, हे नी? नगर के गली में चले लग गे भीमसेन। आवत हो रघुनंदन धीरे धीरे। भीमसेन चले लग गे। वो तो बड़े जान आदमी हे गा। द्वारपाल मन कटमट कर रहा हे, टोपी लगा हे, खाखी पहन अउ भाला ल कटमट कर दे हे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके। बाहर से। एला त बजाओ। हमला का करना हे, दई आही के भजे ही कही कही। अइसे मत बांधो दाई हो, सबके सहयोग से भगवान के कथा प्रवचन होथे। तुमन आए हो त हमर पावर हे, एको झन नइ रहते त कइसे पंडाल में झूलते? तुमन हो त हमर पावर हे। अउ कतका कल्लई से बिचारा मन साहब, हे नी? अतका बड़ आयोजन ल बनाथे, हव, ओकर कूपन कटवात हो का? महूं कटवा दे हंव दारी, बुलेट मिल जही कारी कही। सहयोग हे, 25 रुपया, भई, गलत काम में कतको रुपया लगा देथन, हे नी? वो 25 रुपया हा, हाँ, भगवान के काम में लग जाए, बस ही बात हे। हाँ, अब वो इनाम राख दे, जेकर भाग जाग जाही ते। अब विशेष कबे नहीं तो दान के महत्व हे, हे नी? राख दे, काकरो किस्मत में आ गे त फेर ले। अउ भगवान देवही, जेकर कर नहीं हे, तेकर कर। कइसे? हाँ, बोजे हे तेला बोजवात हे, त जुच्छल ढरकाबे त नहीं बने। अउ जेकर कर नहीं हे तेला मिल जाही, ओकर दया, ओकर ऊपर विश्वास करो। हाँ, बड़े-बड़े वो सट्टा खेल देथे करोड़ों रुपया ला, घर कुरिया ल बेच के, त 25 रुपया, अउ गुपचुप खाबे ते झन खा, उ ला दे दे। चल, भगवान के अगरबत्ती जल जाही कही। अब उही सहयोग से सब चलत हे, सियान मन सब कहत रथे, हव, यहू कटवा हे, ये दू झन के कटवा हे, अपन फेर ओकर। अब समझ जान वो कइसे नाव धरत रहूं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर भाग हा ठीक नहीं होही त ओकर भाग में तही, अइसे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई सहयोग राशि हे भगवान के, हे नी, कृपा हे। हाँ, ओमे भगवान कतका खर्चा होत हे, तो कुछ अंश हमरो लग जाए, ये भाव से दान करना चाहिए। हाँ, कोई अभिलाषा से दान करबे तो वो संपूर्ण नहीं होय। क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कृपा होही भगवान दे दिही। हव, ऊपर साल के इनाम वाला तो आज चलान में। पर साल के बुलेट ल, पर साल इनाम पइस तेला आज मैं चलाय। चल महूं 25 रुपया दे रहे हंव, तेकर ले महूं चला लेथंव कहे। आज इहां ल गेन त उंकर चलात रहे ने कनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन ल बलात हे गा? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। सुंदर भीमसेन पहुंचे लगे, द्वारपाल मन कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके, बिना ऑर्डर। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहि भोग दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुम्हर घर, कहां जी मंगलू कहि फस ले खुसर जाबे, पूछे लागथे राजा राठी घर। अउ देखिस भीमसेन ल ना, हाँ, द्वारपाल मन घबरा गे गा। द्वारपाल मन घबराइन, कहे लगे, "द्वारपाल," कथे, "काय बबा?" "जा तो राजा ल बता देबे। हाँ, अतिथि आहे कबे जा की।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल शरीर जी बड़े जान। हाँ, जाके बताए लगे महाबल राजा ल। हाँ, कइसे? कथे, "एक झन अतिथि आहे बबा, अउ बड़े जाने कोन जनी कोन हे ते, बड़े जाने गदा धरे। अउ तोला बलात हे कि गा आरती बंदना सजाव रे, काय आगे हे।" अउ गदा वाला हे कि यमराज होही कि सोही हो। तेन देखे नहीं, पहुंचिस। हाँ, स्वागत करिस, त अइसे फूल ल फेंके, ते माड़ी कर ले गिरे। हे नी? हाँ, वो तो भीमसेन अतका धाक बना दे रहा। हाँ, महाराज, मोर महल ह छोटे हे, अब आप विशाल शरीर वाला हो, त इही म हम आ जात, अतकी पुरतन बन जातेव किहिस नी। हाथ जोड़त हे महाबल ह, भीमसेन ओतकी, हाँ, बन गे, अउ प्रवेश करिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राजा महाबल मंत्री ल कहा, बने वाला कुर्सी लानबे, लोहा वाला टूटे झन, अउ कुर्सी टूटी ते तोला टोरहूं कहाय। अतका दबदबा बना दिस। हाँ, भीमसेन बर बीच आसन लगइन, ओमे बइठे, ते वो लोहा वाला कुर्सी रच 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 करे गा। राजा मंत्री देखे, टूटी ते तोला टोरेंव मैं। हे नी? ये टूटी कुर्सी गिरी ते फेर हमन ला मारही। ये नी बचाय ददा, कोन जनी कहां के ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नेकी जोगी पांड़े प्रधान सब बइठे हे, जे देखे भीमसेन ला, ते गोठिया, ये कहां के होही यार कहा। अब भीमसेन अइसे देखे नहीं त ओला कोच के, झन गोठिया, हमरे धार ला देखत हे कहे। अतका डर हो, राजा महाबल कथे महाराज, हे नी? आइए, स्वागत हे, चाय पानी लाव कि कड़ी मीठी चाय, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, थोरको उपनाल धरे उठा दे, हला दे, फेर मढ़ा दे। अइसे टोंटी वाला केटली अइसे। होटल मन में रथे नी, ले चाय दे कबे त अइसे ढारही नी, दूच में जाथे भाई। अभी होटल लगे होही, एको झन चाय पी देखबे, मोला चाय दे कबे नी, ओती अउ गिराहिक रही, तेला पूछत रही, त ढारते रथे, का देंव तोला, जलेबी देंव? अउ अइसे ढारही त चाहा ऊंच में आथे। अउ ते अइसे कर ना, यहाँ डहर चघ जही। अपन अपन काम में सब माहिर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन जे काम में चल जाय, उही काम बड़े दाई ददा हो। जीवन में अपन आप ला छोटे मत मानो, जेमे जीवन चलत हे, उही हमर, हाँ, जीवन यापन के रस्ता हे, हे नी? ए बात हे। अब हमला चाहा ल ढार कबे त हम नी सकन ददा, अइसे करबे त ए डहर छलक जही कन्हो ददा। अपन अपन, हाँ, काम में सब अग्रसर रथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाय लानिस, सबो झन बर चाय लाने। भीमसेन ल दीस गा, टप ले एक ठन ल धरिस, रेंगत रहय, चपरासी कथे, "ए, निकर रहा।" अइसे किहिस गा। हव किहिस बिचारा, एक घांव पिए मढ़ाय, सबो ल पिए मढ़ा दीस, ले जाव किहिस गा। एती रहय तेकर मन के मुंह सुखा गे। चाहा ल सब ल पी दिस यार, ले अब कइसे करबे भाई, कोनो बोले त नी सके। चाहा नी रेंगिस हे, अब पान लानिस सजा के, अब चाहा ल पीते पीस पान ल थोरे खाही कही। लीजिए पान कथे, सबो ल करपा संतरी सबो दिस गा। वो देखत रहय ते कथे, त पान ल घलो खा दिस भइया। अइसे कहा, पट ले देखे भीमसेन नी, चुप हो जाय, झन गोठिया, देखत हे ओहा कहे। अतका डर। अब महाबल राजा हाथ जोड़िस, महाराज, कहाँ रथो तेला बतातेव, आपके परिचय। पांचों पांडव के नाम सुने हो? कथे, हव महाराज। अब ये नंदिया ला त हमन ओ पार नहाके नी सकन, अग्नि नदी, अउ गेच नइ अन ते काला जानबो, नाम सुने हन महाराज। पांचों पांडव नाम सुने हो? कथे, हव। अब भीमसेन ला जानथो? हाँ, हाँ, मैं हरों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन मैं हरों किहिस नहीं, जतका राजा रहय ते मन खुसुर मुसुर होथे। ये अलकरहा मारथे कथे बइहा, वो नी देखे कथे काला परत हे तेला कथे कहा। सब राजा मन में भय होगे, त कइसे आगमन होहे महाराज? कथे मोर छोटे भाई बर, हाँ, तोर घर लड़की मांगे ला, हे नी? अउ देबे धुन नी देस कहाय, उसने मांगथे गा लड़की। तो मोर छोटे भाई बर लड़की मांगे लाए हों, अउ देबे धुन नी देस कइसे, अइसे गदा ल उठाय ओ भीमसेन। अब अइसे उठाही त ओ मंगइया एला थोरे देखे, एला देखे, एला। हे नी? राजा कथे, ले तुहीच ला दे देव महाराज किहिस ओ। तुही ल दे देव, मोर बेटी ल हार गेंव। अइसे किहिस, नहीं केहेंव ते गदा ल मढ़ाही, अउ गदा ल मढ़ाही ते मोर बबा नी बांचों मैं। अब मिही नी रहूं त का मतलब, ओ तो लेगी जाही बेटी ला। ले हार गेंव महाराज, तोला दे देव। अइसे किहिस त फलदान करबो तब जाबो। ऐलान होगे, चलो गुड़ नरियर खाय बर चलो हो। दिन तिथि धरा के शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुड़ नरियर खा डारिस, त गांव में एक झन डोकरी माता रहय, ते पहुंचे रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ डोकरी माता पहुंचे हे, हाँ, त किहिस, कते हे रे दूल्हा? कथे दूल्हा नइ आय हे बहिनी, ओकर बड़े भइया हे अलकरहा, वो ह त गदा ल धरे हे। अइसे कहत रानी ह, रोय लग गे गा रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोर बेटी अतक सुंदर हे, अब एकर बड़े भाई त अइसने हे, तेकर छोटे भाई कइसे होही? अउ ओकरे बर हार गे हन। अब मोर मन नइ हे, तब ले मोर बेटी ल हार गे हन। डोकरी दई कहिके राजा अउ रानी रोवत रहय। ओतकी जुवार डोकरी माता पहुंचिस एक झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे राजकुमारी ओकर बने बने, हाँ ममा दई, वो उसने दिखत हे ओकर भाई बर मैं नी जांव, लेकिन मोर पिताजी मोला हार दे। देख, पहिली के संगवारी हे ममा दई अउ डोकरी दई मन, नाती नतनीन के। हाँ, सज्ञान हो जाय नी, त डोकरी दई मन कहाय, ए साल धान पान ह बने होहे बेटी, तोर बर बिहाव कर देबो निया, नहीं तो छोकरी मन कहाय, एसो बिहाव होबो वो, सगा ही तो ते कबे बाबू मन ला कहिके। त डोकरी दई ममा दई मन संगवारी, त तो गाना बने हे। त ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे। डोकरी कर रोए लग गे, एकर बड़े भाई अइसने त ओकर छोटे भाई कइसे होही डोकरी दई? अब मोर पिताजी एकर बर हार दिस, अइसे कहिस बेटी फिकर मत कर। कइसे? ये बिहाव में अइसे शर्त राख दूहूं, ते वो मंगइया कैंसिल करही अउ जही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहाव में अइसे शर्त राख दूहूं, ते बिहाव करइया नी रहय, वो भाग जही। सही कथस दई? कथे हव। अब कते मंगनी जचनी करे ला हे, तेकरे कर लेग मोला किहिस। राजा लेगिस गा, ई हरे दई? कथे, हव। कोन गांव रथस बेटा? कथे, हस्तिनापुरी रथों माता राम। पांचों पांडव भीमसेन कथे, "ते मिही हरों।" अउ तिही हरस गा मांगे ला आए हस ते ह, कथे, "हव।" "काकर बर ए?" अइसे कहाथे डोकरी ह। "मोर छोटे भाई सहदेव बर।" "हव।" "त कब कब दिन तिथि धरे हो?" कथे, "सनिच्चर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। अइसे समय हे, हाँ, फलाना महीना में फलाना, हाँ, दिन हमन बरात लेके आबो।" हाँ, त बरात आहू ते एक ठन चढ़ाव लान दुहू बेटा, अइसे कहाथे डोकरी ह, सजाथे। ये मीठे मीठ में, हाँ, जादा मीठ में कीरा परथे तइसने। ये डोकरी भीमसेन ल कहाथे, हाँ, अब अतका बड़ राजा हो ते एको ठन मांगबो तेला नी लानहू गा? कथे, "का?" "चढ़ाव।" "वाह, जे कबे ते लानबो दई, बहू बिहा के ला लेगबो ते का अलवा जलवा लेगबो, का लानहू तेला बताव।" तब कहे लगे, "बरात आहू ना, त तीन झन डांसर लानहू" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तीन झन डांसर लानहू।" "त कहाँ के डांसर?" "रायपुर के मोना सेन मन ला?" कथे, "नहीं, वो मन ला नहीं।" "त अउ कोनो कोनो डांसर?" "नहीं।" "त कहाँ के?" "हीरा कली, सोना कली अउ चांदी कली, ये तीनों डांसर आही त तोर परघनी होही, अउ ये मन नी आही नी त तोर बरात ला वापस लेके जबे" किहिस। भीमसेन कथे, "कोनो नचकारिन होही ये मन, कोनो नाचा पार्टी में नाचत होही।" "हव, हव, हव, लान देबो" किहिस, गऊ नी जाने कहाँ रथे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन हव कहि दिस, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली, ये तीनों डांसर ल ते बराती में लानबे, तब तो तोर बरात ल परघाबो, नी तोर बरात ल वापस लेके जबे, हमर बेटी ल बिदा नी करा। कथे, "हव भाई" कहि दिस। भीमसेन कथे, "हव।" अइसे कहि दिस गा, कोनो नाचक नचकारिन होही कहाथे। अरे जादा जादा 20,000 के, 30,000 में आही। वो कहाँ रथे तेल का जाने, हीरा कली, सोना कली, चांदी कली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन हव कहि दिस, अउ हव कहि के वापस हस्तिनापुरी आय बर निकलिस हे। हाँ, तब फेर अग्नि नदिया ल पार करिस गा उसने, विकलांग बरोबर। एक ठन पांव कूदत कूदत नहाक गे, कांचा शरीर रहा तेल गदा के ओधा कर दिस, अउ पक्का शरीर के पांव ल आगी मढ़ा दिस, अउ नहाक गे भीमसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे हस्तिनापुरी, हस्तिनापुरी, आवा ना लागे भीमसेन। सुंदर। भीमसेन जइसे वापस आइस हे, खुश हो गे, फलदान करके आव, फलदान कर देंव, अउ अब्बड़ सुंदर हे छोकरी ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त फोटू वोटू लाने हस गा? कथे, "हाँ, अब्बड़ सुंदर, ये दे, कतक सुंदर हे।" पवन कुमारी ये दे गा, उधर ही फोटोग्राफर रहेन ते देखाथन। कतक सुंदर, लक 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 रूप बरत। हव, पवन कुमारी नाम हे वो, अग्नि गा। अब आगी ल कइसे पार करे बेटा? कथे, "वाह, टेटंगी डौंड डौंड देंव" किहिस वा। एक पांव नहाक देंव। ये सब बइठे रहय, ओतकी जुवार, हाँ, अर्जुन कहे लगे, "तब सब ठीक ठीक होइस भइया?" कथे, "हव होइस अर्जुन।" "त कहीं नी मंगाइन जी?" "वाह, चढ़ाव मंगाय, चढ़ाव।" "कइसे?" "तीन झन डांसर मंगाय हे" कहा। "त कहाँ के, कहाँ के डांसर?" "हमर गाँव के।" "कइसे, देवलोक के?" "हाँ, हाँ।" "अब नी जानों बबा कहाँ के ते, नाव ल बताइस हे जी," अइसे किहिस गा। "त काय काय नाव हे?" कथे, "हीरा कली, सोना कली अउ चांदी कली।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हीरा कली, सोना कली अउ चांदी कली। ये अइसे किहिस तब तो अर्जुन जानत रहय ओला ददा, मुड़ी ल धर के बइठ गे अर्जुन ह। अउ कइसे किहिन हे, "वाह, ये तीनों डांसर ला नी लानबे, तोर बरात ला नी परघायन" किहिस, अउ लेग जाबे वापस किहिस। मैं हव कहि देंव, अइसे कहाथे भीमसेन। त कहाँ रथे तेल जानथस? अब कहाँचो होही भई, कोनो पार्टी के नचकारिन होही। ये पार्टी माल्टी के नी होय, त कइसे? वह नागलोक के कन्या ये मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भंवरपाल राजा, अब भूरी नागिन, ओकरे बेटी हे। हाँ, कोन ह? ये हीरा कली, सोना कली अउ चांदी कली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस गा, भीमसेन कथे, "हम का जानन दादा, वो कोनो डांसर होही कहि, हव कहि पारे। एक काम कर, ओला लाने नी सकन, ये बिहाव ल कैंसिल करो" किहिस गा। कोन नागलोक जाही लाने बर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब झन मुड़ी ल धर के बइठे, मैं हव कहि के आ गे हंव गा। अउ पांचों पांडव भीमसेन मोर नाव हे केहे हंव। अब बचन ह अधूरा हो जाही त हमर कुल के बदनाम होही जी। कहि सबो झन मुड़ी ल धर के बइठे हे। युधिष्ठिर कथे, बिना सोचे समझे, जानस नहीं तइसने हव हव कहि के आ जाथस। अब का करों जी, हव कहि देंव, कोनो डांसर होही कहिके। अउ सबो झन मुड़ी ल धर के बइठे हे। ओतकी जुवार अभिमन्यु पहुंचे लग गे उहां। तग अर्जुन के बेटा अभिमन्यु, ए मन मुड़ी ल धर के बइठे हे ददा। गुनउल होगे ना, पांचों पांडव ला गुनउल होगे। सुंदर अभिमन्यु ओतकी जुवार पहुंचे लग गे, पांचों पांडव मन मुड़ी ल धर के बइठे रहा, तब अभिमन्यु आके युधिष्ठिर ल पांव परत हे, "प्रणाम बड़े पिताजी।" खुशी रह नी किहिस गा। अब भीमसेन कर गिस, "पांव परत हों बड़े पिताजी।" अर्जुन ला पांव परिस, "प्रणाम पिताजी।" ओकर कका मन ला पांव परिस, चीट न पोट। अभिमन्यु देखिस तब कथे, "कन्हो डहर के नहवन नेवता आहे गा?" अइसे किहिस, "नहवन नेवता आहे, त काबर चुपे हव?" भीमसेन कथे, "ते कइसे गोठियाथस बेटा? त सब झन ला पांव परे, ते एको झन तो खुशी रह कथे। का होगे, का चिंता हे तेला बता।" अइसे किहिस गा, "अब का बताबो बेटा, हे नी?" त वो पुत्र का काम के? हाँ, पिताजी, जे अपन माता पिता के दुख के हरण नी करिस। कइसे? का बात हे तेला बताओ, ओकर निवारण मैं करूं। हाँसे अर्जुन ह गा, "बेटा, हमर मन के नी चलत हे ते तोर चलही रे?" कइसे? कथे, "वो पुत्र का काम के पिताजी, जे अपन माता पिता के दुख के हरण नी करिस। का बात हे तेला बता।" सब बात ला बताइस गा। त अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, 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 अइसे किहिस गा। अर्जुन के बेटा अभिमन्यु कथे, "ओकरे बर फिकर करत गा, मैं जाहूं नागलोक," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अरे मैं जाहूं नागलोक, वो हीरा कली, सोना कली, वो चांदी कली, ये तीनों झन ला मैं लानहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की।